अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां मां अवां जो मेज़बान नईम सुरो। अॼु जे प्रोग्राम में मुल्क जे मौजूदा सियासी जेको मंज़रनामो आहे, सूरत हाल आहे, जेको सियासी गर्मी पद आहे, हिन ते ॻाल्हाईंदासीं। उन में मुख़्तलिफ़ डेवलपमेंट्स थी रहियूं आहिनि। उन में सेनेट ऐं क़ौमी असेंबली जो इजलास घुरायो वियो आहे, जंहिं लाइ इहो चयो पियो वञे त अहम कानून साज़ियूं थियण जो इम्कानु आहे। इन खां सवाइ गवर्नर, जेको सिंध जो गवर्नर आहे कामरान टिसोरी साहिबु, उनखे हटाइण जूं ॻाल्हियूं बि हलनि पियूं। हिकु ॾींहुं अॻु बलोचिस्तान जे वज़ीर आला सरफराज़ बुगटी खे बि हलाइण बाबति अहिड़ियूं ॻाल्हियूं हलियूं। इन खां सवाइ जेको आहे PP ऐं मुस्लिम लीग नून विच में जेके पंजाब में इलेक्शन थी, उन में इन 185 ते जेके चूंड नतीजा आहिनि उते PP तरफ़ां ख़दशा वारिया विया आहिनि। इन सॼी सियासी सूरत हाल ते ॻाल्हाईंदासीं ऐं कोशिशि कंदासीं त जेको आहे त इन जे पोयां कहिड़ा सबब आहिनि, इन जे पोयां जेके ॻाल्हियूं हलनि थियूं उहे हक़ीक़त आहिनि या सिर्फ़ु अफ़वाह आहिनि। इन सॼी सूरत हाल ते असांखे ॻाल्हाइण लाइ वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे PPMN शेला रज़ा साहिबा, पाण अॻूणियूं डिप्टी स्पीकर बि रही चुकिया आहिनि सिंध असेंबली जूं, ऐं उनखां सवाइ औरतुनि जे भलाई वारी वज़ीर भी रह चुका है। शेला रज़ा साहब, आपको वेलकम करते हैं प्रोग्राम में। बिल्कुल, आपको भी बहुत शुक्रिया। मैडम, ये जो बातें चल रही हैं कि कौमी असेंबली और सेनेट के जो दोनों इजलास हैं वो कॉल किए गए हैं और अहम कानून साजी के हवाले से बातें हो रही है कि होगी, तो क्या जो कुरान जमात है मुस्लिम लीग नून, उन्होंने आपको एतमाद में लिया है या कौन सी कानून साजी करने जा रहे हैं? क्योंकि 27वीं अमेंडमेंट के बाद भी बहुत सारे कानून पास किए गए हैं, तो अब कौन से कानून साजी की बातें हो रही हैं और कौन सी कानून साजियाँ होने जा रही हैं और पीपल्स पार्टी को उस पर ऑन बोर्ड लिया गया है? अच्छा, सबसे पहले तो मैं आपको ये बता दूं कि मुस्लिम लीग जो भी लेजिस्लेशन करती है, अनटिल अनलेस उसको पाकिस्तान पीपल्स पार्टी की भी अपनी लेजिस्लेटिव कमेटी जब तक नहीं देखती, उसको सही में अपने तौर पे नहीं सही समझती, वो पास नहीं हो सके। और आईनी तरमीम तो फिर बहुत बड़ी बात है। तो असेंबली का काम है लेजिस्लेशन करना। जो भी लेजिस्लेशन होगी बाहिनी जो है वो स्टडी से होगी और उसको देखा जाएगा, गुजरा जाएगा। बाकी कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट कहीं उसका अभी तक जिक्र नहीं है। और अगर आप जो क्या कहना चाहिए, जो कि खासे समझदार और जिम्मेदार मिनिस्टर हैं, लाइक तारिक फजल चौधरी जो कि वजीर आजम के खास वो भी हैं रिप्रेजेंटेटिव, वो खुद कह चुके हैं कि ऐसी कोई बात नहीं है। अब ये फीलर वो जो मुख्तलिफ हवालों से छोड़े जाते हैं अवाम का टेम्परेचर चेक करने के लिए, आप लोगों को और हम लोगों को बूस्ट करने के लिए कि हम इस पे क्या बोलते हैं, किसका क्या सूरत हाल है। अदरवाइज ऐसी कोई बात नहीं है, और होगी भी तो हम समझते हैं कि अभी आपसे पहले मैं एक प्रोग्राम में थी तो उन्होंने कहा भाई सूबे बन रहे हैं, तो मैंने कहा भाई सूबा से पीपल्स पार्टी का ही तो मसला नहीं है ना, सिंध के जो अवाम है उनकी बात करें ना। नून लीग के चिंदास को एक सानी थे मेरे साथ बैठे हुए, उन्होंने कहा सिंध में हम नहीं चाहते सूबा बने। इसी तरह मुस्लिम लीग पगारा के लोग हैं जो कि अब खाली असेंबली में नहीं है, लेकिन जो भी है वो क्यों चाहेंगे। और जहां तक बात है MPM की, मेंबर असेंबली में आगे वो बात कर रहे हैं, आम आवाम तो के साथ नहीं ये बात कर रहे हैं। नहीं तो मैडम, ये जो बातें हैं अमेंडमेंट आने की, जैसे 27वीं तरमीम जैसे ही पास हुई, अचानक से जो हुकूमती वज़रा हैं उनमें राना सनाउल्लाह साहब हैं, जो ममलकती वज़ीर हैं ला के, उनके बैरिस्टर अकील, उन्होंने भी ये बोला कि 28वीं तरमीम भी आ रही है, उसकी तैयारी कर रहे हैं और वो आके रहेगी। उसके बाद फिर अचानक से 2-3 दिन पहले जो लॉ मिनिस्टर हैं आज़म वज़ीर तारड़ साहब, उन्होंने आके ये क्लियर किया कि ये फ़िलहाल कोई तरमीम नहीं आ रही। तो जब हुकूमती वज़रा की जानिब से ऐसे बयानात आएंगे तो फिर तो इस पे बातें होंगी। देखिए, मैं ये समझती हूँ कि कुछ वज़रा खबरों में रहने के लिए कुछ न कुछ तो शर्त होते रहते हैं। अच्छा। और वो हर पार्टी में होते हैं। मुस्लिम लीग नून में कुछ ज़्यादा ये बात है, अक्सर उनके यहाँ से आवाज़ आती है पाकिस्तान में पहली मरतबा आना, तो बड़ी पिटी हुई बात होती है, सिंध गवर्नमेंट से कट पिटी होती है। इस तरह वो करते रहते हैं अपने आप को लाने के लिए। अब आप ये देखिए कि 26वीं आईनी तरमीम जब आई तो आज़म वज़ीर तारड़ साहब ने कहा था मुझे नहीं पता, लेकिन हमने जिम्मेदारी समझी, जो भी तरमीम थी उसको बैठ
کے ہم اس کو دیکھا, اس کو بہتر کیا JUI کے ساتھ مل کر. پھر اسی طرح جو 28ویں ترمیم تھی اس کو ہم نے اونرشپ, 27ویں جو ترمیم تھی ہم نے اس کی اونرشپ لی اور اس کے ہم بیٹھے حکومت کے ساتھ اس کو بہتر کیا. ایون جس دن اسمبلی سے پاس ہونی تھی, سینٹ سے پاس ہو گئی تھی, اس دن بھی امینڈمنٹ ہوئی, پھر دوبارہ کیبنٹ میں گئی, پھر سینٹ میں گئی. تو ہم ذمہ داری لیتے ہیں, ہماری سینٹ میں اکثریت ہے, ہمارے بغیر بھی نہیں ہو سکتی, اور اگر ہماری سینٹ میں اکثریت نہیں رہی اور حکومت نے اپنی 2/3 کر لی تو ایک پارٹی کی 2/3 میجورٹی کا مطلب ہے کہ کسی اور سے کنسلٹینسی نہیں کی گئی, تو وہ بھی کوئی اچھی بات نہیں ہوگی. تو بہت سوچ سمجھ کے ہر پارٹی کو جو کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ ہے کہ وہ کرنا چاہتے ہیں, یہ کرنا چاہتے ہیں, سب بات کرنی چاہیے اور کوشش کرنی چاہیے کہ ہر حد تک کنسلٹینسی ہو. جب چیئرمین بلاول نے 27ویں آئینی ترمیم سے پہلے ٹویٹ کیا تھا تو ایک دروازہ کھولا تھا پبلک اوپینین کا, اور پھر ان کے ٹویٹ کے ذریعے یہ موضوع بنی الیکٹرانک میڈیا کا اور پرنٹ میڈیا کا. لوگوں نے اس پہ لکھا, بولا, اور پھر فائنلی اس میں ترمیمات ہوتے ہوتے ایک فائنل ترمیم ہوئی اور پھر وہ پاس ہوئی. اچھا اچھا شیلا صاحبہ, اور باتیں چل رہی ہیں, آج بھی اڑ کے خبر آئی ہے کہ سندھ کے گورنر کامران ٹسوری صاحب کو ہٹایا جا رہا ہے, ان کی جگہ نیا گورنر مقرر کیا جائے گا. یہ صرف باتیں ہیں یا پیپلز پارٹی بھی اس فیصلے میں شامل ہے اور وہ بھی چاہتی ہے کہ گورنر سندھ کی تبدیلی ہو, یا صرف محض یہ ایک افواہ ہیں؟ اچھا دیکھیے, گورنر جو ہے نا وفاق کا نمائندہ ہوتا ہے. جی جی ہم نے اس سے پنجاب, KP میں بات کی تھی, سندھ کی ہم نے بات نہیں کی تھی. اب اگر وہ بدلنا چاہتے ہیں ہماری طرف سے, ایسا جہاں تک میری نالج ہے پیپلز پارٹی کی طرف سے ایسا کوئی مطالبہ نہیں ہے. ہو اچھا اچھا سکتا ہے کہ MQM حکومت میں بیٹھی ہے, اس میں 2 منسٹریز لی ہوئی ہیں, اور آپس میں آپ کو پتہ ہی ہے ایک دوسرے سے بات نہیں ہے, کوئی کہاں کھڑا ہوا ہے, کسی کا کیا معاملہ ہے, تو شاید ان کے معاملات ہوں کہ انہوں نے جوائنٹلی وزیر اعظم سے بات کی ہو. ادروائز جہاں تک میں سمجھتی ہوں پیپلز پارٹی کی کوئی ایسی بات. اچھا تو شیلا صاحبہ, کیا یہ ہم یہ سمجھے کہ یہ جو شعلہ بیانی کچھ دن پہلے MQM کی طرف سے آ رہی تھی کہ صوبے بھی بنیں گے, ترمیم بھی آئے گی, صوبے ہم بنوا کے رہیں گے, یہ کریں گے, تو اس کے پیچھے کیا یہی وجہ تو نہیں تھی کہ وفاقی گورنمنٹ نے یہ فیصلہ کر لیا تھا کہ ہم گورنر تبدیل کریں گے؟ اور یہ بھی خبریں چل رہی ہیں کہ ٹسوری صاحب وہ اسلام آباد میں پہنچے ہوئے ہیں, وہ مختلف ملاقاتیں کریں گے اپنی سیٹ بچانے کے لیے, اس طرح کی خبریں بھی چل رہی ہیں. تو MQM کی جو شعلہ بیانی تھی وہ, کیونکہ جب بھی MQM کو غصہ آتا ہے وہ صوبوں کی بات کر دیتی ہے, کراچی الگ کرنے کی بات کر دیتی ہے, مہاجر کارڈ کھیلنے لگتی ہے, تو اس طرح کی باتیں تب ہی ہوتی ہیں جب ان کو کوئی نہ کوئی مسئلہ پھنسا ہوا تھا, پھر وہ اس کو یعنی کہ چینج کرنے کے لیے, ڈائیورٹ کرنے کے لیے اس طرح کی باتیں کرتے ہیں. اچھا دیکھیں, اب ان کا انٹرنل میٹر جو ہے وہ تو اب زبان زد عام ہے کہ کیا معاملات ہیں. اس میں گورنر صاحب کے لیے کتنے حامی ہیں, کتنے ان کے اگینسٹ ہے, یہ تو مجھے بالکل نہیں معلوم, کیونکہ میں سمجھتی ہوں کہ ان کا انٹرنل میٹر ہے. رہی بات گورنر صاحب کی, تو وہ ظاہر ہے کہ اپنے آپ کو پہچانے گئے ہوں گے, یا جو بھی گئے ہوں گے, یا جس کے لیے گئے ہوں گے وہ بھی کچھ جانتے ہیں. میں صرف اتنا جانتی ہوں کہ سندھ کو کوئی تقسیم نہیں کر سکتا, اپنے آپ تقسیم ہو جائے گا. صحیح. اچھا, اور بھی خبریں چل رہی ہیں, جیسا کہ آپ یہ تو گورنر کا معاملہ تو فیڈرل گورنمنٹ کا ہے, پر یہ CM بلوچستان کو ریموو کرنے کی باتیں بھی ہو رہی ہیں, اور یہاں تک بھی ایک خبر چلی کہ صدر زرداری نے ان سے ملنے سے بھی منع کر دیا. تو کیا پیپلز پارٹی بلوچستان میں بھی تبدیلی کی کوئی ارادہ رکھتی ہے, یا صرف محض یہ افواہیں اڑائی جا رہی ہیں؟ تو دیکھیں, میری نالج میں ریئلی ایسی کوئی بات اس لیے بھی نہیں ہے کہ سب کو معلوم ہے کہ میرے ہسبینڈ کی کافی طبیعت خراب ہے, تو ذرا میں آپ کو, آج تو خیر 4 تو ایگزام ہو جائیں گے, لیکن گھر سے ہی کر رہی ہوں, اور باہر کی خبر میرے پاس نہیں ہے. لیکن
جہاں تک میرے پاس نالج ہے اس میں کوئی یہ فارمولا نہیں تھا مڈ ٹرم گورنر یا شارٹ ٹائم گورنر اور اس کو چینج کیا جانا، لیکن اگر کوئی ایسی بات ہے تو پھر یہ ہماری پارٹی کا ہی انٹرنل میٹر ہوگا، تو ویسے میری نالج نہیں ہے۔ اچھا اچھا، اس کے علاوہ میڈم یہ جو 27ویں آئینی ترمیم کے بعد جو فیڈرل کانسٹیٹیوشنل کورٹس بنی ہیں، انہوں میں ابھی ریسنٹلی وہ قارون جر کا معاملہ بھی گیا ہے جس پہ وکلا برادری نے بہت احتجاج کیا ہے، ان سے ان کے وفد نے سندھ گورنمنٹ کے وزراء سے ان سے بات بھی کی ہے۔ تو اس طرح کے جو 27ویں آئینی ترمیم کا بعد آئینی عدالتیں بنی ہیں ان کے خلاف بہت ایک احتجاج وہ ہم نے دیکھا ہے سندھ میں، خاص کر کے وکلا برادری ہے، مختلف اور بھی پارٹیز ہیں وہ جو احتجاج کر رہی ہیں، جیسے کہ 27ویں ترمیم کے خلاف تحریک تحفظ آئین پاکستان نے بھی احتجاج کیا ہے۔ تو یہ احتجاج ان کے لیے کیا آپ سمجھتی ہیں، کیونکہ کوئی بھی آئینی ترمیم کرنے کے لیے آپ کو 2/3 میجارٹی چاہیے اور اس کو رول بیک کرنے کے لیے بھی 2/3 میجارٹی چاہیے، تو یہ جو پروٹیسٹ وہ کر رہے ہیں، ریکارڈ کر رہے ہیں، آپ کو سمجھ میں یہ کیا صرف اپنی فیس سیونگ کے لیے کر رہے ہیں یا واقعی کوئی اس طرح کی، جیسے کہ ماضی میں ہم نے دیکھا تھا کہ اینٹی کینال تحریک چلی تھی تو یہ شدت پکڑ جائے گی، تو پھر اس کے بعد کیا ہو سکتا ہے آپ کی نظر میں؟ اچھا دیکھیے، جہاں تک پہلے بات کر لوں اینٹی کینال، تو میں یہ سمجھتی ہوں کہ پنجاب میں وہ کینالز نکالی جا رہی تھیں جی لیکن جی پنجاب کی کیبنٹ سے اپروو نہیں ہوئی، ٹھیک ہے نا؟ اگر کوئی پنجاب کا منصوبہ ہے تو اس کو صدر زرداری تو اپروو نہیں کریں گے نا، صدر کے پاس ایسی کوئی پاور نہیں ہوتی، صحیح لیکن بات ہے۔ باقاعدہ ایک پلان کر کے زرداری صاحب کو اس میں انوالو کیا گیا، اور پاکستان پیپلز پارٹی کے نالج میں جب یہ پروجیکٹ آیا تو انہوں نے اس کو سی میں رکھنے کی بات کی وزیر اعظم سے، لیکن آپ کو پتا ہے کہ سوائے پاکستان پیپلز پارٹی کے جس کی بھی گورنمنٹ ہے وہ سی نہیں بلاتی ہے، تو صحیح بات ہے۔ پھر ظاہر ہے کہ سندھ کا اپنا ایک مزاج ہے، سندھ میں جو مظاہرے ہوتے ہیں ان میں سب دیکھتے ہیں کہ ایک طریقہ کار ہے، تو سندھ میں اس سے احتجاج شروع ہو گیا اور اینٹائی پیپلز پارٹی ایلیمنٹ نے اس بات کو کہ جی زرداری صاحب کے سامنے بریفنگ ہوئی تھی، تو بریفنگ تو صدر کے سامنے 100 طرح کی چیزوں کی ہوتی ہے، تو لیکن ان کا کانسٹیٹیوشنل یہ رائٹ نہیں ہے کہ وہ کسی چیز کو انٹل انلیس وزیر اعظم اور کیبنٹ کی ڈائریکٹو نہ ہو وہ اپروو کرے، اور وہ اس کو تو وہ نہ بھی کریں تو 17 دن بعد ہو جاتی ہے، تو پھر پیپلز پارٹی نے جب دیکھا کہ نون لیگ اپنی سی نہیں بلا رہی ہے تو پیپلز پارٹی خود بھی احتجاج میں آئی، اور اس وقت بھی جو یہ بات کرتا ہے کہ جی پیپلز پارٹی صبح نہیں بنانے دے رہی، پیپلز پارٹی میں نہیں، تو بھائی پیپلز پارٹی کے علاوہ بھی جو پیپلز پارٹی کی مخالف پارٹیز ہیں سندھ میں ان سے بنوا کے دیکھ لو، صبح بنوا کے دیکھ لیں پی ٹی آئی سندھ سے، بنوا کے دیکھ لیں پی ٹی آئی وہ پی ایم ایل این مسلم لیگ سے، کسی ایک کی حمایت لے لیں، پگارا گروپ سے لے لیں کہ سندھ صوبے بننے چاہیے، کوئی بھی نہیں کہے گا، تو یہ صرف ایک پارٹی کا جو ہے اپنی آپ کو شاید وہ متحد کرنا چاہتے ہیں، وہ ہیں نہیں، ہو نہیں سکتے، تو اب جو صورتحال ہے وہ یہ ہے کہ کوئی ایسا معاملہ نہیں ہے اور ہم یہ سمجھتے ہیں کہ کچھ بھی نہیں۔ اچھا، وکلا بھی تو احتجاج کر رہے ہیں، سندھ بار کونسل، اچھا کراچی وکلا، بار۔ اچھا دیکھیے وکلا کا حق ہے کہ وہ احتجاج کریں، ٹھیک ہے، صحیح۔ اور کسی بھی پاکستانی کا یہ حق ہے کہ وہ احتجاج کریں آئین اور قانون کے دائرے میں رہ کے، لیکن کیونکہ یہ آئینی ترمیم ہے جو کہ اسمبلی کا حق ہے کہ وہ کر سکتی ہے اور اسمبلی نے اس کو کیا ہے، اور وکلا جب یہ پبلک ہوئی تھی تو کوئی سجیشنز نہیں آئیں، ایسا تو نہیں ہو سکتا کہ آرٹیکل 200 پر بھی اعتراض تھا جس میں صدر جو تھے وہ وزیر اعظم کی ڈائریکٹو پہ سائن کرتے تھے اور پاستا پوسٹنگ ہو جاتی تھی اور اپوائنٹمنٹ بھی جو بھی تھا، لیکن اب کیونکہ 19ویں ترمیم کر کے کچھ ایسی باتیں کی گئی تھی کہ وزیر اعظم نواز شریف جو تھے وہ قد افتخار کے زیر اثر آ گئے تھے، تو پھر ہم خیال بینچز بنے، ہم خیال فیصلے ہوئے، ہم خیال طریقے اپنائے گئے، اور ہم خیالی جہاں تک گئی وہی کیسز چنے گئے، تو یہ نہیں ہوتا، ہر ملک میں ایک طریقہ کار ہوتا ہے، گورنمنٹ کا اختیار ہوتا ہے ٹرانسفر پوسٹنگ کا، اپوائنٹ کرنے کا، ہم نے ایک بہت اچھا طریقہ دیا ہے
जिसमें चीफ जस्टिस ऑफ द फेडरल कॉन्स्टिट्यूशन कोर्ट एंड द सुप्रीम कोर्ट, और इसके अलावा चारों चीफ जस्टिस चारों प्रोविंस के। तो फिर जहाँ जिस जस्टिस का ट्रांसफर होगा वो दो सूबों के दरमियान वो दोनों उस पर बात करेंगे, उसकी सीनियरिटी को चैलेंज नहीं किया जाएगा, उसको कोई पनिश नहीं किया जाएगा, वो खुद भी अपील कर सकता है। तो क्या क्या चाहते हैं वो क्लर्क के, वो खुद अपने आप को अपॉइंट करें, खुद ट्रांसफर पोस्टिंग करें, पैरेलल गवर्नमेंट बनना चाहते हैं, क्या चाहते हैं? तो ये वो बातें हैं जिनको वो अपने लोगों को बता सकते थे कि आप कोई सजेशन दें, कुछ दें। उनके पसंदीदा लोगों ने तो इतना भी नहीं गवारा किया कि डिसेंटिंग नोट ही दे देते आके, वो तो बाइकआउट करके चले गए। जेयूआई ने भी सिर्फ वोटिंग में हिस्सा लिया, 4 बंदों ने, जबकि ज्यादा थे, लेकिन कोई सजेशंस कोई कुछ भी नहीं किया। तो मैं ये समझती हूँ कि तसल्ली से चलना चाहिए। सही। अच्छा शैला साहब, जैसे कि शुरू से हम सुनते आ रहे हैं, जब से ये गवर्नमेंट फॉर्म हुई है, तो जाहिर सी बात है कि पीपल्स पार्टी की हिमायत के बगैर नून लीग की जो फेडरल गवर्नमेंट है वो फॉर्म नहीं हो सकती थी। उसमें हमने ये भी सुना कि मुख्तलिफ मुआहदे हुए हैं दोनों पार्टियों के दरमियान। तो बाज़ औक़ात हमने देखा कि पंजाब में जो पीपल्स पार्टी के इलेक्टेड मेंबर्स हैं वो शिकायत करते नज़र आ रहे हैं कि जो मुआहदे हुए थे नून लीग के साथ हमारे पंजाब में वो पूरे नहीं हो रहे। इसके अलावा ये बातें भी अब चल रही हैं मार्केट में कि ये जो इस बुनियाद पे कंसेंसस हुआ था कि पीपल्स पार्टी और नून लीग हाफ टर्म शेयर करेगी, कि हाफ टर्म शहबाज शरीफ वज़ीर आज़म रहेंगे और हाफ टर्म बिलावल भुट्टो जरदारी। तो ये बातें क्या बिल्कुल हैं, ये हो सकता है हाफ टर्म के बाद, या ये भी सिर्फ एक जैसे मीडिया में बातें चलती हैं वैसी हैं? देखिए, पाकिस्तान पीपल्स पार्टी कभी भी ये नहीं चाहेगी कि गवर्नमेंट अपनी काम पूरी ना करे। गो के काफी अरसे से वजीर आजमों को घर भेजा जा रहा है, लेकिन हम ये चाहते हैं कि ऐसा ना हो। और हमारे गवर्नमेंट में जब सबसे पहले हिलाया गया हमारे वजीर आजम को, जो इम्यूनिटी हमारी गवर्नमेंट ने दी थी उसको रद्द करके आप दुनिया के मुल्कों से कहें कि जी हमारे सदर को इम्पीच करो, उसको कटहरे में बुलाओ, हमारे वजीर आजम को इसमें हटाया गया। ठीक है, हमारे वजीर आजम को हटाया गया, हमने दूसरा लगा दिया, दूसरा अपना वर्कर वजीर आजम बना दिया। तो हम नहीं चाहते कि ये जो इलेक्टेड वजीर आजम है ये मुद्दतें पूरी ना करें। हम चाहते हैं वो करें। ये वाला कोई वाक़या नहीं है, ऐसा कोई माहिदा नहीं हुआ था। 2 माहिदे थे, एक मैंने आपको पहले बताया कि आप जो भी लेजिस्लेशन करेंगे हम भी उसको देखेंगे। यानी हाफ टेन्योर में बिलावल को वजीर आजम बनाने वाला ऐसा कोई मुआहदा नहीं, आप बोलिए? नहीं, एक तो ये था कि जो लेजिस्लेशन होगी हम भी पहले से देखेंगे जब हम सपोर्ट करेंगे। दूसरी जो बात थी वो ये थी कि नून लीग के वो लोग जो सिंध में जीतेंगे और पीपल्स पार्टी के वो लोग जो पंजाब में जीतेंगे, तो जब डेवलपमेंट का काम होगा तो आप डिस्ट्रिक्ट है हमारा जहाँ पे जीते हुए लोग होंगे, एक नुमाइंदा ले लेंगे जो कि बताएगा कि जनाब हमारे जो कॉन्स्टिट्यूएंसी है उसमें ये डेवलपमेंट का काम होना है। अब नून लीग के यहाँ से कोई जीता नहीं, वहाँ पे वो जीत गए तो उन्होंने कभी इस काबिल नहीं समझा। लेकिन इस पे थोड़ी बहुत बात हो जाती है कि लोग खफा हो जाते हैं कि भाई आप इतना डेवलपमेंट कर रहे हैं, जरा इस हल्के को भी देख लें, यहाँ पे भी कुछ हो जाता। तो ये एक होती है जो एक नॉर्मल है, अदरवाइज कोई बड़ी कोई ऐसी बात बिल्कुल नहीं। सही, बहुत बहुत शुक्रिया शैला रज़ा साहिबा। नाज़रीन, शैला रज़ा एमएनए पीपल्स पार्टी जो उन्हनि जो वहाँ ॻाल्हियूं ॿुधियूं, उन्हनि जो चवणो त पीपल्स पार्टी ऐं नून लीग में जेके मुआहदा थिया आहिनि उहे हुननि पाण बि बयानु कया, उन में को बि अहिड़ो मुआहदो न हो त अधु जेको मुदो आहे उहो नून लीग जो वज़ीर आज़म हूंदो ऐं अधु मुदो पीपल्स पार्टी जो हूंदो। बाक़ी अवामी इशूज़ ते असां जेको आहे त हुकूमत जो साथ ॾियण जो फ़ैसिलो कयो, जमहूरियत जी बका लाइ असां हुनजो साथ ॾियण जो फ़ैसिलो कयो ऐं अॼु बि आहे हुननि खे वज़ारतूं न आहिनि वरितियूं। उन खां सवाइ हुननि जो इहो बि चवणो त वकील जेकॾहिं 27 तरमीम ख़िलाफ़ु एहतिजाज कनि था उहो हुननि जो हक़ु आहे, पर छा जे लाइ पिया कनि, छा उहे ई पंहिंजी मर्ज़ी जूं कोर्ट्स था चाहिनि जिन माज़ीअ में वज़ीर आज़म उन्हनि खे ख़त लिखण ते मजबूर कयो सदर ख़िलाफ़ु, जेको आईनी आर्टिकल 6 जी भंजकड़ी थी सघे पियो, या अहिड़ा ॿिया केतिरा ई अहिड़ा फ़ैसिला आहिनि जेको पार्टियुनि जे जेके सियासी पार्टियुनि उन्हनि जे नज़र में उहे जमहूरियत जे ख़िलाफ़ु हुआ। त प्रोग्राम जो सिलसिलो जारी रहंदो। हिते वक़्तु थियो आहे ब्रेक जो, वठूं था हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक।
वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम में ॿीहर बलकार ज़िक्र पियो हले मुल्क जी ताज़ी सियासी सूरत हाल जो, जंहिंमें सेनेट क़ौमी असैम्बली जा इजलास तलब कया विया आहिनि। अहम कानून साज़ियुनि जे बारे में ॿुधाइणो पियो अचे त उहे अहम कानून साज़ियूं थींदियूं, अहम बिल पास थींदा। इन खां सवाइ सिंध जे गवर्नर कामरान टिसोरी साहब खे बि हटाइण जूं ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। इन सिलसिले में उहो इस्लामाबाद बि पहुतल आहे। ॿुधायो पियो वञे त उन्हनि अहम मुलाक़ातूं इस्लामाबाद में कयूं आहिनि ऐं बलोचिस्तान जे वॾे वज़ीर जे हवाले सां सरफराज़ भुट्टी साहब जे बारे में बि इहो ख़बरूं ॿुधण में आयूं त उहो तब्दील थियनि पिया। पर अॼु गवर्नर इहो सरफराज़ भुट्टी साहब सरदार रियासत जेके क़ौमी असैम्बली जा स्पीकर आहिनि उन्हनि सां मुलाक़ात बि कई आहे, जंहिं दौरान स्पीकर जेको आहे त इहो चयो आहे त जेके सरफराज़ भुट्टी खे हटाइण वारियूं ॻाल्हियूं उहे बेबुनियाद आहिनि। इन खां सवाइ बि जेको सियासी वायुमंडल आहे उन में जीअं कल्ह पीपल्स पार्टी इन 185 ते ख़दशा वारिया पंहिंजा, त इन जे नतीजनि सां असां मुतफ़िक़ न आहियूं, उन ते ख़दशा आहिनि छो त असांजे जेको उमेदवारु आहे पीपल जो उन ख़दशा वारिया आहिनि संगीन क़िस्म जा। इन सॼी सूरत हाल ते असांखे ॻाल्हाइण लाइ जॉइन कयो आहे नाले वारा तजिया निगार ऐं सीनियर सहाफ़ी आहिनि इम्तियाज़ फरहान साहब। इम्तियाज़ साहब वेलकम कयूं था अव्हांखे प्रोग्राम में। जी महिरबानी भाउ। इम्तियाज़ साहब, हिकु त जेको आहे 27 आइनी तरमीम पास थी वई, उन खां पोइ 28 आइनी तरमीम जूं ॻाल्हियूं हलनि पियूं ऐं वकला बिरादरी ऐं ॿियूं सियासी पार्टियूं बि सरापा एहतजाज आहिनि। उन खां पोइ हाणे वरी हिकिड़ी सिंध जे हवाले सां इहा ख़बर साम्हूं आई आहे त सिंध जो गवर्नर जेको आहे उहो तब्दील कयो पियो वञे। छा इहे इन ॻाल्हियुनि में सदाकत आहे त सिंध जो गवर्नर तब्दील कयो पियो वञे, या इहे अफ़वाह आहिनि? जेकॾहिं सिंध जो गवर्नर तब्दील थींदो त उन लाइ ऑप्शन्स कहिड़ा आहिनि तव्हांजी नज़र में, केरु थी सघे थो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ज़ाहिर इहा कल्ह खां वठी ही सोशल मीडिया ते हले पई ऐं किथां बि का कंफर्मेशन न थी आहे। नाला साम्हूं आया आहिनि बशीर मेमून जा ऐं निहाल हाशमी जा, ऐं नाला बि अहिड़ा साम्हूं आया आहिनि त जंहिंमें तस्दीक सम्झा थो करण जी ज़रूरत ई न आहे। ॿई पीपल्स पार्टी लाइ क़ाबिल क़बूल हूंदा या न हूंदा, ख़ासि तरह सां कामरान टिसोरी जे भेट में हूंदा या न, इहा ख़बर न आहे। ज़ाहिर त ही प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान जो माना उनजी माना उनजो हक़ आहे, अपॉइंट उहो ई कंदो आहे, पर प्राइम मिनिस्टर जेको आहे न हू रिकमेंड कंदो आहे। मां नथो सम्झां एसि ताईं ते का ख़बर न आहे। पर गवर्नर जेको आहे हमेशह गुज़िरियल साल जेको माना ऑफ डे हूंदो आहे, छंछरु हुजे या ख़मीस हुजे, उहो वियो हूंदो आहे इस्लामाबाद में रहंदो आहे। पोइ सूमर ते वापसी खां पोइ पंहिंजो जेको बि कमकार आहे ऑफिशियली कंदो आहे। हिन जी घटि में घटि तस्दीक न थी आहे। पर ही ॻाल्हि आहे न त छो कंदो? न पीपल्स पार्टी खे को प्रॉब्लम आहे कामरान टिसोरी सां, न के ॿिए खे प्रॉब्लम आहे। अगरि जेकॾहिं चइजे त हू MQM वारो ऐं हाणे हुन पंहिंजी कंपेन हलाई आहे, हू पंहिंजी कंपेन हलाई आहे त ही हिन सां मां सम्झां थो त MQM खे धकु रसंदो, पीपल्स पार्टी खे कहिड़ो धकु रसंदो? जेसि ताईं अरिड़हीं तरमीम मौजूदु आहे, अरिड़हीं तरमीम में 58(2)B वारो मामिलो ख़तमु थियल आहे, त उहो उन खां पोइ ते को प्रॉब्लम न आहे। गवर्नर वटि का बि इख़्तियार न आहे। जेकॾहिं हू चवे त ज़रूरी आहे, गवर्नर बिल्कुलु ज़रूरी आहे पंहिंजे खीसे मां करे जीअं कयो हुन मार्गी ठाही ऐं हुते डिजिटल जो जेको सोशल मीडिया वारो कमु आहे सेखारण जो, एजुकेट करण जो, हू कमु हले पियो। बाक़ी जेको कमु कंदो आहे हेल्पिंग वारो, हू पाण संगत सां पंहिंजे दोस्तनि सां मिली करे कंदो आहे। त मां नथो सम्झां को अहिड़ो को मामिलो आहे जंहिंजे करे या पीपल्स पार्टी की का डिमांड हुजे। मां सम्झां थो त पीपल्स पार्टी जे फेवर में आहे गवर्नर जी एक्टिविटी, घटि में घटि पॉलिटिकली फेवर में आहे। ते हुन हवाले सां ॻाल्हि बि कंदा आहिनि, उहो शिकायतूं बि कंदा आहिनि फेडरेशन सां त बाबा हीउ गड़बड़ पियो करे, हीउ सभु। हाणे गवर्नर वटि पावर ई न आहे न। अव्हांखे यादि हूंदो त अवैस शाह साहब जेको आहे स्पीकर, जॾहिं हुनजो केयर टेकर हुयो, मामिलो ही मोकल ते वियल हुयो ऐं ऑफिस में ऑफिस माना चार्ज वठण वारो मामिलो हुयो, हुनजे गवर्नर ऑफिस में दाख़िल थियण वारो, हू हुते हिकु तनाज़ो आयो त हुन में बि पाण गवर्नर वियो आहे। कामरान टिसोरी हा ख़ुदि कोर्ट में वियो आहे त भाऊ ही जेको एक्टिंग हूंदो आहे त हुन वटि पावर हूंदा आहिनि या न हूंदा आहिनि। बाक़ी मां नथो सम्झां त को अहिड़ी पीपल्स पार्टी खे का को आहे, छो जो गवर्नर वटि त इख़्तियार ई न हूंदा आहिनि। हिन वटि इख़्तियार आहे त ॻाल्हाईंदो आहे हर मामले ते, कॾहिं प्रेस कॉन्फ्रेंस में, कॾहिं जलसे में,
ही कंदो आहे त मां सम्झां थो त गवर्नर पाण खे मीडिया में रखण लाइ और मीडिया में बि इन करे त MQM उहो पीपल्स पार्टी खे डिस्टर्ब करण लाइ या प्रचार लाइ न आहे, उहो आहे पाण MQM में पंहिंजी पोज़ीशन खे कंटिन्यू रखणु, पंहिंजी पोज़ीशन खे वधाइण वारी सूरत हाल ते मां सुपर आहियां या मां चेयरमैन खां बि अॻिते आहियां, मुतहदा चेयरमैन जेका हाणे जेको मेरी उहो आहे त मां नथो सम्झां त हू मीडिया में घणो कर रहे थो, हिन करे रहे थो पंहिंजी पॉलिटिकल पोज़ीशन ठाहिण लाइ ऐं MQM में पंहिंजी पोज़ीशन जेको आहे उनखे वधाइण लाइ करे थो। पीपल्स पार्टी वॾी पॉलिटिकल जमात आहे, मां नथो सम्झां त उनखे का प्रॉब्लम आहे। फरहान साहब, इहो त बिल्कुलु पंहिंजी कद वधाइण चाहे थो मीडिया में या पार्टी में, उन खां सवाइ MQM बि त 27वीं तरमीम जीअं पास थी ऐं 28वीं तरमीम अचण जूं ॻाल्हियूं थियूं त हुननि बि त शोला बयानी उहा ई जेका मुद्दे ख़ारिज हिकिड़ो जेको उनजो बयानु आहे या मौक़िफ़ आहे या सियासी जेको बयानबाज़ी आहे, सूबो ठहंदो, मकानी इदारनि खे स्ट्रेथन कयो या जेके उनजी आड़ में हुकम ॿिया वठंदा आहिनि, पर अहिड़े क़िस्म जा बयान बि अचनि पिया। ऐं गवर्नर हाउस वारो मामिलो बि थियो जंहिंमें उहो पाण सुप्रीम कोर्ट बि वियो, त पीपुल्स पार्टीअ सां ऑल ओके त न आहे MQM जा या ख़ासि करे गवर्नर जा मामला? सोना ॻाल्हि ॿुध, ही पीपल्स पार्टी MQM जेका पोज़ीशन हले पई न, इहा ई हिननि खे खपे ॿिन्ही खे। अहिड़ी कंफ्रंटेशन या छिकताण, अहिड़े क़िस्म जी बयानबाज़ी ॿिन्ही खे खपनि। पीपल्स पार्टी खे बि ज़रूरत आहे त शहरनि मां डजाए बिराड़ी जे माण्हुनि खे, हिननि खे MQM वारनि खे या हिननि जी बि घुर्ज आहे त ईअं का सूरत हाल हुजे त यार ॾिसो कब्ज़ो पियो थिए, हीअ थिए। ॿिन्ही पार्टी लाइ जेका सिचुएशन आहे न उहो ज़बरदस्त, माना हिननि खे कंफर्ट रखे थी पॉलिटिकली बि हर मामले में। तो हूंदो आहे हिक ॿिए जे ख़िलाफ़ बयानबाज़ी खां अॻिते छा हूंदो आहे, कुझु बि हुजे। मां सम्झां त अनअनाउंस अंडरस्टैंडिंग चओ या हिननि ॿिन्ही खे ख़बर आहे त हिक ॿिए जे साम्हूं रहण सां ई हिननि जी बका आहे, हिननि जी प्रमोशन आहे, या त हिननि खे ॿिन्ही खे ख़बर आहे त अनअनाउंस का माना तय कयल बिना ही उन पॉलिसी ते हलंदा आहिनि और ॿिन्ही जे फ़ाइदे में आहिनि कि भई हीअं कजे छा कजे। और बाक़ी जेका 27वीं आईनी तरमीम वारी ॻाल्हि हुई सूबनि वारी, मकानी इदारनि खे हक़ मिलणु घुरिजे, इख्तियार मिलणु घुरिजनि, हुन में का ॿार आहिनि आहिनि। हर कंहिंजो इहो ई आहे, पीपल्स पार्टी जी पंहिंजी घुर आहे, पंहिंजी डिमांड रही आहे त मकानी इदारा जेका आहिनि हुननि खे बाइख्तियार कयो वञे, हुननि खे फाइनेंशियली बि हर लिहाज़ सां उन्हनि खे कयो वञे। न पर इम्तियाज़ साहब, बाइख्तियार त कयो वञे, बिल्कुलु हर पार्टीअ जो इहो ई मौक़िफ़ आहे त बाइख्तियार कयो वञे, पर हिते हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि उथे थी जंहिं ते सिंध जे मुख़्तलिफ़ जेके पार्टियूं आहिनि या जेके सुञाण धुरियूं आहिनि, तव्हां जहिड़ा सहाफ़ी आहिनि, त हिकिड़ो इन जे मकानी निज़ाम जे नाले ते, लोकल बॉडीज़ एक्ट जे नाले ते हिकिड़ो अहिड़ो कानून ठाहियो पियो वञे जंहिंसां हिकिड़ो पैरेलल निज़ाम ठाहियो वञे जेको जीअं सूबाई गवर्नमेंट जी रिट में रहे। जे ॿिटो मकानी निज़ाम असां माज़ी में ॾिठोसीं जेके रद्द करायो वियो वरी हिकु वॾे एहतिजाज खां पोइ, त बुनियादी तौर ते MQM जी ख़्वाहिश अहिड़े मकानी निज़ाम आणण जी आहे। ज़ाहिर आहे त काफ़ी शयूं जेका न उहे ज़ाहिर न थियूं आहिनि, रुॻो बयानबाज़ी में लुकियल आहिनि, बिल कारजन फाइनेंशियली बि हर तरह सां। पर हुनखे घटि में घटि इहा ज़रूरत आहे न, जेकॾहिं चीफ मिनिस्टर खे छॾी करे असेंबली जे हेठि रखणु घुरिजे त सिंध असेंबली खे अकाउंटेबल हुजे, ही मकानी इदारा सभु हुजनि चीफ मिनिस्टर जो जेकॾहिं सही। वॾी महिरबानी इम्तियाज़ फरहान साहब। नाज़रीन, इम्तियाज़ फरहान साहब जो मां ॻाल्हियूं ॿुधियूं, हुनजो इहो ई चवणु हो त बिल्कुलु मकानी इदारा बाइख्तियार थियणु घुरिजनि। बाक़ी जेका बयानबाज़ी आहे या अनअनाउंस्ड म्यूचुअल अंडरस्टैंडिंग हूंदी आहे पीपल्स पार्टी MQM में, बाक़ी मकानी इदारा बिल्कुलु बाइख्तियार थियणु घुरिजनि, उनखे अकाउंटेबल कयो वञे सूबाई असेंबली जे आॾो, CM आॾो, त अहिड़े क़िस्म जो को पैरेलल निज़ाम न ठहंदो। असां बि इहा ई जेको आहे त शुरू खां ई जेको आहे ॻाल्हि कंदा रहंदा आहियूं त जेके नर्सरी आहे जमहूरियत जी मकानी इदारा, उन्हनि खे बाइख्तियार बणायो वञे, पर उनजो जेको मोटिव या उनजो पर्पज़ हुजे उहो हेठि ताईं इख्तियारनि जी मुंतक़िली हुजे, न कि पैरेलल निज़ाम। त अॼु जे प्रोग्राम लाइ एतिरो ई, ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।